Hi everyone, जोहार सबका के तो तनी सबका के स्वागत है हमार एक नतून ब्लॉग शशिकांत ब्लॉग्स में। तो दोस्तों आज हम आईसी क्रिकेट खेले के लिए। तो देख पाता है हमारे हाथ में बैट है और हमारे पीछे दिखे देख पाता क्रिकेट पूरा चालू है। तो आज तो के हमने के क्रिकेट ग्राउंडटा भी देखाएगा। तो दोस्तों तहनी से एक रिक्वेस्ट है, हमारे चैनलटा के सब्सक्राइब करबा और भिडियोटा तो देखला किंतु लाइक नहीं करला तो लाइक भी करबा और कमेंट करके भी जानाबा तहनी के भिडियोटा किरकम लागले। तो चलो भिडियोटा आरंभ करबो। एट लागे हमनी के क्रिकेट पिच। बहुत मेहनत करके बना हो है पिचटा। हमनी किरकम बना ही ओटा तो हमनी के देखाएगा। शॉर्ट बनाए थे। एकेबार मिलाइले नहे लाइनटा मान पार। तो हमने यहाँ 20 टाका पहला प्रथम पूरा एकदम कड़ मार के मिही कर के पूरा पानी पटाई ले और चांगी में माटी आइन आइन के भराई और पूरा धुमुस मार दी। तार पीछे ओकर ऊपर चलाई देती। तो एटा लगा हमने के पाथरटा, एरकम पाथरटा में हमने खेली ले। देख यहाँ से एक दिन आईपीएल में एक प्लेयर निकली। पानी आए ना गोल कर दे, गोल कर दे मारले भागो रे पैसे नहीं बोलबो जा लगी मां नहीं उठी कहां ये वाटा में नहीं है क्या कुछ रे ना बोल। डूबे ना की करो थ्री लगा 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 आसमान बोल ए तो नहीं लेता बे कितने देखा ले जहां तक लेता की बॉल लगे पासवर्ड लास्ट बोल है केरा ना 75 एडिके मार एडिके मार। हमनी डुबे ना এখন आधा ओवर एकेबार खत्म। এখন second batting bat করছি। खड़ा होती ना ढुई जाती गुला एक ओवर 20 रन ए बत्ता पेरी कितना बार हाथ घुरा ले एक घुरल में छोड़ दे तीन बार घुराए दे फील्ड पे चले। It लगे 152 नंग राष्ट्रीय घाईपथ इकेर किनार में यहाँ हमनी के क्रिकेट ग्राउंड टा। और यहाँ से खेल देखे के लिए भी बहुत मजा लगेला। तो देखला तो नहीं हमनी क्रिकेट ग्राउंड टा हमनी कितना कष्ट करके यहाँ क्रिकेट खेलीला। हमनी के भाल एक फील्ड नहीं है तो हमनी जहाँ धान खेती करे खेला वहाँ पिच बना के क्रिकेट खेलीला। और नोरा गिला कितना कष्ट करके एक पिच बनाएला और क्रिकेट खेलेलन। तो आशा करती तोहनी के भिडियोटा ভাল লাগলে, যদি ভাল লাগলে হলে से एक लाइक कर देबा और कमेंट करके बताबा और संगे संगे हमर चैनलटा के सब्सक्राइब भी कर देबा। तो को लोग पाबो नेक्स्ट ब्लॉग में, सेखन तक ले जय हिंद, वंदे मातरम।